ले आवा हो कथु ये छिलनिया जहाँ तनी को तरकारी आलू उबाल के बनाई हमहू तो सोचत रहनी कि जब ए बच्चा बाबू जाए के तबे कर तरकारी छितरू कनी हा कि कितना दिन पाई बिया लड़की एगो लुगा उगा करा के दे दलो गांव घर टोल महाल ससुरा के लोग हल्का करेला नैहरे से न बेटी भारी रहेले। अच्छा ये बताई कि लागत कि बकासा में मार हमर लुगा भरल बा जबे ना तबे ए बच्चा बाबू लुगा एगो दे दे ए बच्चा बाबू नेवता करे के दे दे मतलब सब कोई के ठीका लेके रखले बानी। हां देखो केहू के ठीका घर के बाड़ू तो जिम्मेवारी एगो होला तो हमार जिम्मेवार तू ही न बाड़ू काहे खाती औरी कहीं लुगा मिलत आटे त रउए न रखत नहीं त दे देही का बुढ़ पुरानिया वाला लुगा ना दे चंतरे जब जे तब लेके जाई हां ना मान लो हमार तो बुढ़ पुरानिया पहन के जाई तो नगर के लोग का कही तो हम लोग हम नहीं की जाना तो मार लगा तो गाँव न हरी नहीं की जाती मार नगर के लोग छोपली जाते जाते देखे खातिर उनका के की का लेके आई बढ़िया का नहीं की लेके आई। हाँ नतीले उनका के हम खाना नहीं की बनावत ठीक नू आज हमारा तनी तबियत ठीक ना रहे ऐसे कुबेर हो गई हटे आज तो उपास से जाई हो हतनी खाना होई बेरा खा के जाए वाला है जी आई 11 बज गई यही खातिर ताकत रही का कि भौजैया कब उठी असन बनाइए सब तो खा के एक बेर खा पी के जाई जाते ले तो कर जा के कुछ बनाओ तैसे तो खा के जाइए। हाँ तो बने में भी टाइम लगे अभी आलू बफाई देखा तनी कि गैस खत्म हो गई बा गोइठा पर बनावे के बा आलू बफाई तरकारी बनी तब ना भात बनी। अच्छा तो वो है तनी 2 मिनट 5 मिनट रुक ना जाई अब ले बना तो देला ही रह चलो बाकी हम ना कुछ कह काहे कि के करा खाते हमारे के बेर खाली आँख रहेला जाके बड़की दीदी ले मांगी बड़की दीदी मार दे दीहन खूब छाप छोप के जब आवेली तब 1 किलो मिठाई ले आवेली तो आधा किलो ले बेसी बड़की भौजाई के पहुँचाई हन तो बड़की भौजाई खाली दे लेके विदाई कर हम काहे खातिर करब। देखो इहे भरम होला बेसी केहू के ना देले 2 गो बात तो दोनों गुड़िया बराबर नहीं खे हम ना करब जी मम्मी जी हम ना करब हमारा कहीं लुगा नहीं के हमरा के बढ़िया तो लुगा नहीं खे ठीक नू हमारा कहीं नहीं के बढ़िया ठीक है बने के तो जाता नहीं उनको ले कहे ना जी बोले तो का अरे बाप जरी के ताके में बताओ आता ना लेट कुलेट जगह नहीं तो वो अड़ियाइल बिया कि खाइए के जाई ये आदमी बनिहार हो 7 दिन ले आके हिरान डलले बाड़ी जाए के नाम लेते नहीं खी अब औरी लेट करब जैसे आता ना देरी लेट कहीं हो सही औरी लेट करब हमें ना बनाई खाता ना महंगा पटर बाटे हुआ कता ना सोचा नहीं कि अकेले खाई के बाद बनाई खूब बढ़िया ले आ खाई तो अड़ियाई वाली खाए खाती तो अड़ियाई रहो हूँ आज तकबते रहो खोतानी न कि अतना दिन से आके अब बानी तब विदाई में हमारा के का मिलता इहे तो चुपचाप देखो तनी बोलत नहीं कि ले आके तनी देव मतरिया साड़ी हमार कैसन देती है काहे के ओकरा से तो हमारा कोनो उम्मीद नहीं के भौजाई से कि हमरा के कुछ दी आज तक तो देले नहीं कि तो से का उम्मीद करे ओकर तो कटबास डलले रहले कि कैसे चल ओकर आई ना तबे पहाड़ हो जाला मुंह बन जाला जय बुचियो कारे तेरे बोलू तैयारी हो गई नी अब बैठल बानी कि देखो अब हमारा लगे तो लुगा बाना है एगो दुहाली के पहनले बनी ये ले लो पहन मैं तू हमरा के ई पहले बताओ कि हई काठा बिगहा के करा खातिर थैले बैस मान ले हई हमरा के तू 2 हाली के पहनल दे तड़ी तोर पहनल तो हमरा कोनो ऐसा दिक्कत नहीं के लेकिन माने हम उतने भर बानी आए ए बुचिया का करी प्रॉपर्टी बा तो प्रॉपर्टी के अभी कोनो एथी नहीं खिनु बाप है ये नहीं खे बाप नहीं खे त ते बाइस नु सर्वे सरेस्ट के मालिक तू बाइस अभी आ तोरा अपन अख्तियार नहीं खे के बेटी के 2000 के 4000 के लुगा एगो किन के दे दी ए बुचिया आज तो अख्तियार हम चलाइबे करब आ प्रॉपर्टी कहता तो प्रॉपर्टी आज बेच दे बाप है ये नहीं खे आ जया खाटी पर गिरब तो के 1 लोटा पानी दी ई मत कह कि के दी जेकर बेटवा नहीं खसन ना ओकर बेटिया धंधा करत अड़सन आ जहाँ तक कहता इसके बेच दे किन देम तो इहो एगो बात जान ले कि सरकार ओर से आदेश आ गइल बा कि जितना बेटन के हक बा ना उतना बेटी के अगर ए जे हम कटबास डाल के झगड़ा लड़ाई क के आधा में हक मांगे लगी तो 3 कुटी लगवाइबिस नु कौन देखो उ जहिया समय आवेला नु तो वैसन कइल जाला अब का हिसाब अखरा ई तो बनौला ही बा सरकार बाकी के कर बेटी देख माई तोरा के एगो बात बता दे तनी बेटी के नहीं से कुछ ना चाहेला एगो उम्मीद रहला कि हां जाइब तो एगो हमरा के नीमन से लुगा दिहन त
आ खोइछा दिया सन ओतने के तिरे तर धन दौलत नहीं कि हम मांगते वो तो हमरो हम कुछ नहीं की जाना तो जब क्या होता हिर गिर के ये फेरा रहता तोरा ई नहीं बुझत नहीं कि मान ले कि हमार सास ससुर बावन हो जाए हमार गोतनी दियादिन भाई सन का कहे सन हम नहीं की जाना बेच के दे चाहे खोज के दे बहुत दिन हम झमेला सनी होता ना काहे आज बेचे के बुचिया काहे रे अपन बेटवन खातिर धरबी से हैं दुनिया बेटे हम कुछ नहीं की जानत भाई कुछ नहीं की जानत हम हमरा के बेच के देबे कर्जा काढ़ के देबे कि क्या कर के देबे तोरो नंदी होइहा सा त तोर माई ससुर के का कही नंदी हमारा आई सन तो बूढ़ी से पहले हम अपन बक्सा खोली ना जल्दीस की काची दे दही अच्छा उहो बेच तो गांव घर मुखिया सरपंच हमरा के का कही का कही तोर धन है मुखिया बोली आए तोर धन बा आ मुखिया बोली मुखिया के धन है कि मुखिया सरपंच बोली ए बुचिया देखो ई बात मत कह कि ए माई प्रॉपर्टी बेच दे हां देख तोरा ये टेंशन ना हमरा के करी तो हम करब कुल हमरा नामे कर दे का दे रानी दल के में बैठल बना आजी गोइठा बना लिया ई बा जातन ले ना ले आई तो हिरान आदमी डले बना कि खाइए के जाई तो ना ले तो कैसे बनी ललाई ले खाना आदमी जल्लू आता ना दिन से बना के खियलू न हमरा के बाकी बा देख ना आता दिला रो हवा पानी पी के रहत रहनी एक घर से हमर सास फोन करतिया कि बना के धइले बनी आवा कब आइबू कब आइबू तो जाई तब का सोचता नहीं कि हम मैं से बतियाओ तनी हो आलू के पटल के तरकारी भात बनाई त खा के जाईब के त वैसे भी हमरा पटल फटल पसंद ना हो आ तू जाना तारू बढ़िया से जाने भौजाई संग लोला जाला ई बोली हां नहीं ना सिखावत नहीं जात जात सिखावत नहीं तो बढ़िया करतनी रवा सीख पड़ के पता हो जाई सिखावत रही हां जहिया चिपरी पाथम ना तो देखत नहीं कतना आदमी सिखावत रही के सुतल में गर्दनिया रहत हम कर ये सिखावत रही सिखावे लगत त रहबे ना कट्टी के ना कर हां ठीक है बात जन सिखावत नहीं उहे कमा जाके ओजी के करब जहां गइल बनी अरे बुढ़िया कह दे बुढ़िया कि कोई पीली लेकर न चिल्लावे जा कता ना डेरा करी बेटी ले आता ना पतोहिया ले डेराई लगी हन अरे तो जिंदगी सवर जाई ये कहत रही नु चल हमरा लुगा ना चाहिए धरे लुगा आधा हमरा नामे लिख हमर धन पर पूरा अधिकार बा लिख ठीक है बता देखा तनी हम हूं त हम ओइसन कुल पतो ना हई पानी में धीरे से घोर के दे देही हां देखते रह जाई ओइसन कुल बेटी ना हई कि सोचन नु कि हमर भाई है हमर भाव भौजाई या ठीक ना सब कांड हम कर दे जाए एक बेरी लड़ाई ई न लड़ाई करतड़ी जी ई न लड़ाई करतड़ी आगे दिन से तो देखल ना चाहो आगे दिन के सुनत तड़ी आगे दिन के ना तू बोलू ना तो बोलो है मर दे तब ना तो बोलो है देखल ना चाहत देखल ना चाहत रहे यही से मार दीवान पलंग तो हई तो हाउ बाबू के टोपरा धत रहे आखी में देख जाए बुढ़ौती में फ्रिज ले हनी फ्रिज हमारे सन हमार बा तब नु काहे ने कसन दे भिखारा दे देला काहे कहते दिया हम तो ना चाहिए कि बाप भाई के गर्दन काट काट के मार बटोर ए हिजा से भतार के गर्दन काट के सास ससुर के धन पे ठावा जाता नहीं सब कोई भतारे के धन पे उतराई रहेला काहे के इतना फालतू सर ले ऊपर कइले बड़ू रहे ए बूढ़ी रउआ तेल लगाए के बारे त रउआ तेल लगाई हम ना लगाई जिंदगी भर रउआ स्टार्ट में ड्राइवर तू ड्राइवर जिंदगी भर महतारी से जड़वा के रखल आज बाबूजी रहता नु तो देखतीस तू जल्दी से उतने भर खाली मार खा जाता बाबूजी रहतन तो गोली चला देतन मौग न हमर का कोई हमर भाई मौग हो गइल बा एकदम रख ले बेला भैया दे रख ले बेला रात का रहू भैया तो बोलत जा दे रात के बड़ू ले है जहिया से आइल बन तया से ही तू घर करतिया घर में जा तो मेहर पसुआ हो गइल बा जो कहते तो जाना तो नहीं खे कि हमू लंगटी ने हई दोनों में कोनो माने हमरा के कुछ जाने वाला बड़ा सो धले हो हमरा के ना चाहिए ये दिखाई के हमर माई दे दिया दुहली के पहनल लुगा बुढ़िया के अपना ये दिखाई बे बुढ़िया ये नहीं खेम जानत की पहनल देले बिया तारा के हम तू जमल के तो तारा ले हट के माई जैसे हट जो तो हमू ना चिढ़ के माई इसकी केस गाड़ी निकल दी मुंह से ले ला बुची नु ले ला हमरा बाबू नु धर दे हाथ ना हमारे से डरैला के जरूरत नहीं के बाकी ना के खा जे हट ना बनाई जल्दी 500 रुपया दे दी है 2 किलो 3 किलो पिया ले ले गांव में बाटे खाती ले तेज साढ़ीन भइल बिया सत्य ना के लंगई पला त डालब नु त नंदी नाई त परेजा पे चढ़ के आई हफ्ते हफ्ते ही फिर में मत रह दुआरिया न बाहर के छोटकी हमारे दुआरिया भी लगा देबेले ओकर तो तनिको ना बुझाला अब बोलला त लड़े के आगे लगा रही ननद के दे खाती आगे लगा रही ई कजी बोला का तनी हो जाता नहीं काहे जाता नहीं अभी तो 4 दिन रहत
नीमन से राखो तारू जा खियावो तारू जा तू हूं तारो से जीव भर गई आ उनकरो से मन भर हमारे के को दिन रहुआइनी है ओ आदि ना तू आइलु आ देखो तो मुंह खाऊ नहीं खूब बोलत टोला में घूमत नहीं लौकत दिन दुपहरिया तारा तो जब रहुआ छोट हो के हमरा घरे नहीं आवत तो हमर बोलल उचित बा बताई काहे न तो सबके होली सन त तू हम एकरा माई हमर जौना में बिया तौने में नु हम आई तू ताल का ना गलत बतिया तो नन सब कोई को के लिसन बड़कियो के जाए के चाहे छोटकियो के जाए के अबे एगो से जुड़ा गइनी तभी ऐसे भी जानते नहीं नु हम छोटकी के घरे ना जाई ना कतना ऐठे ले हटलो हरियो आ जाए दो जातानी उनके त आगे लागल बा कोनो चीज देवे खातिर काहे ऐसे कहतन जी ए मुचियो अरे मुचिया है ये छोटे ले चपला ले ले जो हटाओ हटाओ तोरे के छोली बानी तू पेन भली ले अरे तली ना के ले ले जा कनिया के ले लो ओ करे के दे दिए ओ करे के अरे महाराज तो वो कनिया के बा उ त देलही बा हां तो तोरे को चप्पलवा से जुड़ाई ले आओ तार ऊपर नहीं देवे के तो का कर कनिया की चपला हमारा लगबा पता नहीं हटा कबे ले वो जा धइले रहनिया की पेन के जई काहे इतना खिसियाल बनियो ऐठा तानी बस्तर नहीं खे दिया आज के बस्तर नहीं खे दिया त ले आओ त सैंडल लुगा ना देनी मम्मी जी देनी हा हो अब जौन रहला तौन देनी हमर लगे जौन रही तौन दे हमरो के तो नहीं के नीमन लुगा की दे नाम जाना त नहीं हो ना हम जाना रहे तो तनी कुछ कहू भी तब दे हां देती दे बस दे में नहीं के तब का जाए जाना दे तू नहीं खेलो दे तो मत दे पेन पेना जा तो लोग के बहिन आ जाओ ना तो 4000 के 5000 के किना के गप दे दिया जाई ना पता ना रहला नु कि रहो जाए वाला बानी ना तो रहो के किना जी काहे तारे के त इहो नहीं के पता के तारे को ननदो बिया तारे के त इहो नहीं के पता पता बा तो अच्छा कैसे रही ये लोग के पता देख नहीं हम अतने से कह दे तनी हम देख ए नगर में थूक के जाता नी कबो लात ना ऐसे काहे लगे बतियाओ त मुइबे तबे आई अच्छा जाए दे हम वही तई है एक एगो खड़ा पूरी खा लिए चल जाइए ओमे का करे के बाद अते जा जनता से के पूरी खाए की का कहे खाई बे चुप रह कब हम अब कब जानत नहीं हम था गरम को के थैले बाड़ी चाह चल ना तो जानकारी रहे तब नु की में आदमी एको दिन तो घरे दुआरे आइनी ना तो कहां ले आदमी के पता बा कि किन रह दे आ तू बोला मत ढेर ठीक नु सब जाने से जुड़ा गोनी हम कहे के नहीं थे बुझा गइले रहल तो चुड़ाई गनी कि आइनी ही ना हो जे छोटकी फौजाई की हरानी 8 दिन हमारा गवा हम ले लेते काहे टेम्पू के किराया देबे का दे टेम्पू के किराया देबे जे से हमारा करी अतला के जरूरत नहीं खे बुझाइले दे एगो ले ले तनी छोदा रह दा का ले तू आजी एगो चीज हमर तनी हेराइल बताई देखी हेराइल बची तो तू का सब तो हम चोटे नहीं हम चोटी नहीं की कहत लइका कोई का बना से बेगिया झोरा में रख देले का तार बुलाई बा तनी हमरा के बता का तार बुलाई बा हो का बुलाई बा आसमानी कलर के लुगा रहल हटे तो हम ले ले बनी नहीं खाली तनी से खाली खोल के एक बेर दिखा दी मैं ओते गाड़ी दे दे बस छोटा छोटी हो जाए काहे ऐसे कइल बड़ियो आजी बूढ़ी हम चोरावे के नहीं की कहत हम देखा दी ना खिला तो देखा ना का जाता देखा हाँ, जब हाँ, तेरा देखा लो। जूरत सपरत नहीं के सिर फूटा देवे के त छरंग लगाव ताऊ हम भैया जन खिचड़िए पे ले रहल 2000 के लुगा रहल कल्ला घटवन के झूरी 5000 के आइला सुनो तार 10000 हम थूक दे 10 हम रउआ के नहीं की कहत रहे कि हिनका पर कौनो मोहर नहीं के मारल ई लेके दे सकत है अच्छा हम चोरा के दे सकत है ना माने तनी बेटी खाता ना पर पट हमारा हम चोरा के अपना दियवा के लुगा दे देते ना ना देखाइब का देखाई खाली एक बार देखा दी सबूर हो जाई हटाओ हटा दी पता दी हां जी बूढ़ी का का रउए देख ली नाम तोरा से सुना हो एकरा ले गोनिया तो कनिया के बचावा वो हमर छौड़ी जाती एगो लुगा दे दे त ठहा के जवाब देतिया अच्छा ठीक कि है हमरा लगे लुगा ठीक बा बताई अच्छा बताइबे अभी तो हमरा लड़की के चोरी लगावती हमरा के चोरी लगावती हट्टा पर पटी तहरा के कइले बनी हो तहल ये नु हवा खतर लो आ एगो लुगा से हमर छौड़ी गोइल ना लुगा से काहे जाई हम दी माने वो घरी हम ना बोलनी है जानकारी वाला के जाता रे जानकारी रही तो न किन लोन के दी है राखी अब आगे से किन के बाकस में नाखे न धइले रही तो लुया बोल के सास नु तो लोग के त नाप नाप दिहित नु तब हो जानती है तू जानती दिले नहीं कि हमरा के हां देले बनते रखे अब तक कुलिया छरंगवा लगई बताई ना अब तक कुलिया छरंगवा लगई अपन अपन ले ले आवास में हर पशुआ बना लिए लो अब हम केनियो के नहीं भल ना हमरे हली राज चलाओ ओकर लुगा दे देनी ही खाली हमर तो ऐसा ही कले रही दे देले रहे दे देला रहनी खइबे क्रिया अपना बता क्रिया कौन किरिया खाई ना खाली किरिया खाए के आदत हटे
खाली किरिए खाए में हाँ रही तोहनी के आदत है हाँ, लगा के हमर दे बच्चे देला के हम अकेले कर गोल लूगा कौन जाई भाड़ा ठीक और नहीं दे खे कि ना दी, देला हेलो हाँ गोड़ लगे तनी माई अन्ना बतिया उतर नहीं आज नंदी जाती है हाँ गोई कहाँ ले लुगा देव रे कहाँ ले दे तू कहते लुगा फटा देले है कहाँ ले दे लुगा मार लुगा भरले बड़ी का हमरा के दे देखी नहीं बुढ़िया देले है बताओ कि हम दे लुगा तो बुढ़िया देबे करी तो हमरा का देला से फायदा आता ना फटा तटे रुपया हाँ आँखी में धौसल बा कि 5 बीघा खेत बाटे तो अकेले हनी के कैसे अकेले अथू पचैहस ओकरा में हमरो के चाहिए तब का वही खातिर मार बुढ़िया के मत करतले फोड़तले रे माई दिहा पके जमीनवा बेच दे बेटी खातिर हम कहनी बुढ़िया के कितहु बेच के तनी देखा द बेच के हम बटल ही बानी ठीक बड़वा कन्या या टेकर भई बतावा हो ठीक बा, के वाड़ी ठीक वाड़ी बा, खोल ठीक के बा। कुकुर के कुकुर बिलाई ढुक जाई कहाँ करतर हो केने का सूरज केने उगै ना ए दीदी जी का करी तू छोट हो के बोलबे ना करबू त बड़े हो के बोलनी है कने रहुए ना लइका पैकन के पाछे मुंह फुला के रहत रही बोलत ना त रहनी ठीक बा हम त बड़ है त बड़ बनी त बड़े रहम तू त छोट हाउ नु गोल लागत नहीं खुश रह ठीक आबाद रह हमरो तो मनवा रहबे कैलाटे बोले चाले के गोतिया दे आदमी क दिन में ना बोला चाली रही बताई लेकिन अब रहुआ ना बोलत रही तो हमहू तनी सनगर हई बचपने के कोई ना आगे ले बोलेला तो पीछे ले ना बोलेला तू हे तो हलिया हमार बा लेकिन कहनी है कि अपन अपने होखेला गैर गैरे होखेला सब बिनु चल जाई लेकिन गोतिया देह बिनु ना चलेला ना बतिया बा दीदी रहुआ देखनी ना जाय जाय करी कतना गाल बजा के गइली हम आसमानी कलर के लुगा चोरा लेलस बताई कहानी देखा के तो ओ करे ले दिल मन हमर फैली रहुआ अपना बेटा बेटी में बोलावे के होई बोलाई हम ना बोलाई हम गोतिया दे आदमी के फुआ हुआ के बोला के आ पोखरा खाना वाले लेकिन हम अपन बेटा बेटी के बियाह गोतिनी के ना बोलेबू तो चलबे ना करी नंदी के ना बोलेबू तो चलबे ना हमार चल जाई लच लोग कतना जुट जाई अपन गोतिनी या दया दिन ननद नाई हसन बेटी तो का अच्छा वो लागी बात के बात बाटे दीदी जी लेकिन रहुआ देखनी है ना बताई कि इहे भौजई ओकरा के ना काम दिया सन तब काबू के लसी ना लावेली बुढ़िया लुगा देला सिया त हमार निका देहल फर्ज बनता किया त ना रुपया फाटल बुढ़ी देले हुई चोरा बुढ़िया देले ही हम अपने आँखी के हमरो सामने दे देखली देली हम बोलनी ही काहे ओकर लुगा देलु है छोटकी के हमर हल्का देलु वो नहीं चोरा के देहल सुआ लगे डिठार एगो लुगा देले ही जाता ना लुगा ही तई कोने में रहुआ पता बा के कतना घूमत रहल नेवता करे के बेरी हम रहतनी अब बटोरे के बेरी ऊ रहतड़ी हम लुगा के मालिक बन जाई ई चलू ये रहन ये मालगा का भाई करब रहुआ अलगा हो गई बड़ बनी चल बन जाता टे हम अलगा हो गब त गांव घर कही कि देखा बुढ़िया के बुढ़ावा है ने अकेले छोड़ देले बानी सब यही के मारे न सही न करी आदमी बताओ अब तो लुगा कनी काहे चोरा के दे देलु हमरे हलिया ओकर जोरे करतरू आय तो कहतर कि खोत अपना बापा भैया के किरिया हटा के किरिया खियावे लगल किरिया खियावे में रहली जाय दी छोड़ी टेंशन मत लीही अब अब बाड़ी तो ठते बाड़ी बोला चली होई अगल गोतिया दे आदे अपन चले लगी बने लगी तो दूसरा कोई के कौन काम लगी जी ना अच्छा हमने के कर काम लगी आई रहली ही मिठाई बुढ़िया ले भेजवा देली एको दिन हमरे के ना गोली रास्ता में देखो चलम तुम कल हम बोलम ना ओ के 3 झगड़ा कइले रही कि तोन के आटी ना सोचत रहली ना कि छोटकी नहीं खे दे त लुगा फाटा त ऊ मार दे के हमरा के भर दिहन एहर छोट उनकर सोच रहला एहर बड़की भौजी ले लगेली छोटकी भौजी ले लगेली माई ले लगेली 3 गो बटोर के लेके जाई ठीक भाई एगो बाड़ू दिया त लेकिन प्रेम से रहबू तब नु मुंह छोट बन रहबे ना करे अरे मैयावा चावल लेके जो अंडा लेके आओ इहे त उनकर रोहन रहला तनी एको सांझ गोइली ही एको सांझ चाहे भतीजो भतीजियन ले बोलली ही जाय छोड़ी जाय दीदी राती के मछली मंगावत नहीं हम अपन भेजवाई ब अब बोला चली होई बा त कुछ बढ़िया चीज लेना तू चली का तब हां जाय दे हमनी के गोतिया दे बढ़िया ले अपन मिले के जुले के भाई मन ठाव लेके बबुआ तो ने है ना हां ठीक जा तनी ठीक बा घरवा खुले बा केमड़ी उठना कइल खाना को जाय तो हम तो लुगलु बाइले रहनी बोले चाले खाती लेकिन अपने ले बढ़ो के बोलली त ठीक है ना बाटे हमरो मन साइन हो गइल चली जी
चलो दादा तू तो परेशान कर देबू हमरा के। यही से तो फोन करके बोला नोने से टेम्पू धके आ गई यहाँ आ फोन करके बोला लेनी कर रोड पर कैसे बैग वाले कहती ओ जो तक खीस जान तनी खीस में घर से निकल देखत नहीं केना हटा ली तन सब हटावा। अरे हटा ल सटर थी कल हाई एगो ताम जाम बैग लेके चल तारू में को रुपया होई में चुप रही तोहनी के इहे आदत खराब है बाटे लमहर बैग ले लेबू स हमें 50 रुपया हुए रहे तो जाए दी मेहरारू के परस सिंगार के मरद के करी कि माई हमर अथी करत रहे हमर भौजाइयो करत रहे नौटंकी लेकिन ना कहना कत बास डाला तनी तैयार करी वकील जनी हो जा आधा हक हिसाब लेइए के मानम तू घबरा मत ना तो पर बिघा बाजी हमनी के लेकिन एनी के रोएली सन कि नइखे सब उपाय हो तू घबरा मत देखो ना हम लगातार चक्कर भी के एकदम मैं माल आधा हमनी के होय त कि ना पता कि आपन बेटियों के इन्हीं के बेटियों के हक होला आपन ते ऐसा न मारी नु कि बस मैं की जब तना पहुना बुर्बक बा बेटिया बुर्बक बिया हैं सब सोचत ये समय के इंतजार कर खत बस मये बिगा दिया हैं? मये बिगा बिगड़ा? कुल सोना हमारी कुल माई से अपना मत कहना तो ताना मारे लगन ठीक बा हम का खातिर मैं ससुरारी के बात लोग जाना तनी काय खातिर बोलैनी हां सोचनी हम करोगा के बोला ली सड़िया किनवा देनी हां कितना बढ़िया करनी ना तो मम्मी छोटी कि का मिलल तो का कहती 200 रुपया तो 2 दिन के पेहन साड़ी देले के उ देखई ठीक तो साड़ी रोगा किनवा हम जाइए ना किनवा दामत लगा 1300 रुपया ठीक देखो अरे ना कम यार हम बुर्बक में अपने बहन का हम शिकायत करब नहीं रोगा कह दे कि माई हमर के लिया चल तू कबो लागेलू छेटिया के प्यार करे ना का करी रौरे बताई हैं गलिया में चलत खूब ताले में ना ताने नहीं हौगारा भाई बगीचा में के देखता तब में तनी आधा पर सट गिरेले रह के माने के आई जाई कुकुरे बिलार आ जी तो कुकुरे बिलार तार देवरे लगी भसुरे लगी हो जानी कुकुर बिलार मन जानो और भाई बहन हो भाई में तो हुआ आखिर माने हवन सन धरती पे बड़ा सन हो माना तो देव ना तो पत्थर चल आओ चलो भाई भैया ओ घुमटा टाइम ना लेनी अब कितना टाइम ना हमरा लौका ही भ अब कहीं 4 घंटा से रौरा थी करी हैं बताई चल जल्दी आओ दादा भूख अब काहे ठीक है तो बाजार खुश रह खुश रह अरे इनका के लिए आए नहीं रौरा कहिया काइल बनी तू तो एकदम भुला गलू लगत हो कबो याद हो ए बोल कहिया कब आइलू है अरे भैया हम तो 3-4 दिन हो गए अरे पागल चाचा के लौका एजे रहा तनी कन्यावा के देखत तनी आई तुम घरवा अब न आई तू तो आ गेलू रहो कन्यावा बे तारा तोरो मजाक करे के सोचे ए बाबू पाहुन के का हाल बा ठीक हूं भैया बढ़िया ठीक बा है त का भइल माने पोस्टिंग हो ये बाकी दूसरा ठीक कर भैया वही जे रौरो लेकिन ठीक हो गइल बुची ओइसन घर में किस्मत वाला के बियाह होखेला पैसो तो चाचा देले रहन 26 लाख त एगो बाई तो देम ना 26 लाख 26 लाख देले त एगो बाई तो देम ना रहन नु अभी हां भाभी रह घर आई ठीक चला आई मिठाई लेके आइल बनी नहीं से खाओ काई मिठाइया खाए थे कहां जाता नहीं उन्हें खोजे फिर जाते भाभी के मारते अरे हो घूमे ले खूब जाके स्प्राइट पी लइका वाला हां बुद्धि दोसर बेटा दोसर खोजे देखा भैया ताना मारत हाँ, माने- इतना दिन के बाद आली घूमब ना तो ही बतावा रौरा चल ठीक जा और याद कर के बबी ठीक भाभी ठीक जो शहर के जेवा काट खाए को कुछ पूरा खाई तक मूंग दाल खाई खा भात रौरा दाल का तो से सब बतैले बड़ी रौरे का तो सब बतैले बड़ी देखा कतना बहिए पहले बोला तैयारी वाली ना पूरा ही ए तारा बहिन मार दे बही बतिया मार पर दे दी तो कहने के बतिया पर पप कट कटवावे के ये तो बहिन ही ना कहे कितना बार मनिया कटोले बिया ई पुअरी के देखो ऐसे बात झारत दिया सही तू कटैती तब न मन ईमान डोली थे नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने अपन टीम में हमने को पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रहे इसके साथ ही वीडियो की बाय बाय हेलो